इलेक्शन के परक मुहूर्त में की करत है हमनी के आदिवासी जनगोष्ठी गिला के 5000 करके पैसा अकाउंट में ढुकाई देते है। बीजेपी सरकार होशियार रहा, कांग्रेस सरकार के समय ठगाई हलेन, आज ही बीजेपी सरकार समय ठगाई हবেन। सीएम हमनी के आदिवासी महासभा में नहीं आसला, कारण वो डराइला। कहे डराइला? जाते कि वो एक टाइम बोल के जाए रहे बड़ धुमसा में, जखन हमनी के आदिवासी महासभा रहे सेखन 90% काम हाई जाए, 10% काम बाकी है। ওই 10% কামটাকে আদিবাসী সমাজ খোঁজ পুছবেন না, কোয়েশ্চেন করবেন না, যাতে কি আমাদের 10%-এর কাম কাহা গেলে। বহুত আচ্ছা কোয়েশ্চেন করলা তখনই, বহুত ভালো প্রশ্ন করলা। হ্যাঁ, যেহেতু আদিবাসী ছাত্র 1996-এ যে আদিবাসী গিলাকের জ্বলন্ত সমস্যা গিলা জন গিলা আহে, ওই गिला के लेके प्रत्येक दिन, प्रत्येक दिन, प्रत्येक घंटा में हानि आंदोलन करते हैं, लेकिन आसाम सरकार हमनी के जोन गिला आदिवासी समस्या गिला के आहे, ওই समस्या गिला आज तक ले समाधान करे सक्षम नहीं है। लेकिन आज के दिन में हमने देख पाते हैं, आदिवासी छात्र हंता के नज़र से हमनी के आदिवासी जनगोष्ठी के जोनटा चाय बागान के आदिवासी चाह श्रमिक जनगोष्ठी के आदमी गिला है, ওদেরকে 5000 করে লালিপপ একটা ঠকে খুঁজে সরকারে। এই সরকার কিন্তু हमनी के যে কোনো উন্নয়নমূলক কাম নাই করে। আজ যদি উন্নয়নমূলক কাম করে খতে হলে ফার্স্ট हमनी के जोन गिला चाय बागान के चाय श्रमिक जो लाइन করে থাকেলা, ওদের মেয়াদি পাটাকে ফার্স্ট প্রদান করতে। সেকেন্ড হয়ে গেলে हमनी के जोनटा বাগান में আজ দিনে রাতে কষ্ট করকে চা শ্রমিক গিলা কাম করে না, ওদের 551 টাকা হাজরা বৃদ্ধি করতে। আর তৃতীয় নম্বর হয়ে গেলে हमनी के जोनटा आज श्रमिक गिला के जितना भी आदिवासी जनगोष्ठी के समस्या একেটা আহে ঘুরকে। কি আহে সমস্যাটা? আমাদের জনজাতিকরণ। এই জনজাতিকরণটা এসটি কে মর্যাদা এটা প্রদান করতে আসাম সরকার। लेकिन आज हमनी के सरकार सब दिन ठाक ठाक के रखा थे, सब दिन ठाक ठाक। आज इलेक्शन के परक मुहूर्त में की करत है? हमनी के आदिवासी जनगोष्ठी गिला के 5000 करके पैसा अकाउंट में ढुकाई देते। কি জানো না, যাতে কি ওই অতীত কে রকম যখন কংগ্রেস সরকার কে সেখন যে রহে সময় রহে যে সেখানটা একটা আঠুয়া একটা কম্বল দিতে রহে, ও হে রকম আজ भी আমাদেরকে সোচাতে, যাতে কংগ্রেস সরকার কে সময় ঠাগাই হলেন, আজ भी बीजेपी সরকার সময় ঠাগাই হবেন এই আদিবাসী জনগোষ্ঠী के आदमी গিলা। लेकिन हमनी के आदिवासी जनगोष्ठी के आदमी গিলা 5000 টাকা में ঠাগাই নাই হবেন। বিজেপি সরকার হুঁশিয়ার রা। आज এই 21তম आदिवासी महासभा में आज वही प्रांगण में हनी खड़ा है के बोला थी यहाँ से, जाते कि आज सीएम के हमने असम सरकार के बार बार निमंत्रण करा थी এই हमनी के आके 21तम आदिवासी सभा में और 21तम की 19तम, 18तम, 17तम सब में हमने निमंत्रण कर रही, लेकिन से टाइम में सीएम हमनी के आदिवासी महासभा में नहीं आसला, कारण वो डराइला। कहे डराइला? जाते कि वो एक टाइम बोल के जाए रहे बड़ धुमसा में, जखन हमनी के आदिवासी महासभा रहे सेखन 90% काम हाई जाए, 10% কাম বাকি আছে। ওই 10% কামটাকে আদিবাসী সমাজ খোঁজ পুছবেন না, কোয়েশ্চেন করবেন না, যাতে কি আমাদের 10%-এর কাম কাহা গেলে জনজাতিকরণ के। হ্যাঁ, জনজাতিকরণটাকে যে 10% কাম বাকি রহে, আজ তো নাই হয় কেন, ওই বাত থেকে পুছবেন আদিবাসী রাইজ बोल के सीएम हमने के ना साला बाध्य है कि आज हमने हानि झारखंड के सीएम आदिवासी टाइगर हेमंत सोरेन के निमंत्रण कर ली। और हेमंत सोरेन हमनी के ए बीजेपी सरकार के जितना भी केलेंकारी है, वही गिला के बारे से बोल के जाए। और अनागत दिन में हमने प्रदीप नाग के नेतृत्व में जोनटा हमनी के जय भारत पार्टी गठन है, और जय भारत पार्टी के गठन के हमने ऑल आसाम में प्रत्येकटा समष्टि में हमने একটা একটা আমাদের আদিবাসী कैंडिडेट দেখলে সক্ষম হব আর এই বিজেপি সরকার কে हमने जड़ से उठाए के हानि সক্ষম হব। আদিবাসী রাজ, আদিবাসী ছাত্র হন্তা, আদিবাসী সমাজ হয় কে।